मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियम बुद्धिमतम वरिष्ठम वटात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शिरसा नमामि।
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं
श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं
वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुत मुख्यम् श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं
ज्ञानम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम् जितेन्द्रियम् बुद्धिमतम् वरिष्ठम् वटात्मजम् वानरयुतमुख्यम् श्रीरामदूतम् शिरसा नमामि। मनोजवम् मारुततुल्यवेगम्
जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि।
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वटात्मजं वानरयुतमुख्यं శ్రీరామదూతం శిరసా నమామి। ఇలాంటి మరిన్ని భక్తి గీతాల కోసం మా ఛానల్ ను సబ్స్క్రైబ్ చేసి ఈ వీడియోను షేర్ చేయండి।